दुख में सुमिरन सब करे। सुख में करे न कोई। जो सुख में सुमिरन करे, तो दुख काहे हो। जभे दुख परथे, तभे ये जीव वो भगवान के दुआरी में जाथे। कबीर साहब के हे ना, दुख में सुमरन सब करे, सुख में करे न कोई, जो सुख में सुमरन तो दुख काहे होय। तो जब जब पीरा उमड़थे, तोर सुरता मोला आथे, आथे, आथे। ओ, आ, ओ, आ। जब जब, जब जब, जब जब पीरा उमड़थे, जब जब पीरा उमड़थे, तोर सुरता मोला आथे, आय राम, जब जब पीरा उमड़थे, तोर सुरता मोला आथे। ठोकर करम मा लगथे, ठोकर करम मा लगथे, आँखी ह छलक जाथे। जब जब, जब जब पीरा उमड़थे, तोर सुरता मोला आथे, आय राम, जब जब पीरा उमड़थे, तोर सुरता मोला आथे। ओ, आ, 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 ओ, आ, आ, दुनिया में सब हे अपन, कोनो नइ हे पराया। दुनिया में सब हे अपन, कोनो नइ हे पराया। सज्जनों, ये दुनिया मतलब के साथी हे। मतलब के दाई, मतलब के ददा, मतलब के भाई, मतलब के बहिनी, अरे सब मतलबी। ये मैं नहीं कहत हंव, एक झन महाराज कहत रहिथे। का कहिथे? सामने में एक भाई बइठे रहिथे, तेन खड़ा होके कहिथे, महाराज, मैं तोर बात नहीं मानंव। काबर? अरे जब तक के मैं घर नहीं जा रहंव, मोर ददा फइरका नहीं लगा रहय, दुआरी में सोथे। अतका मया मोर परिवार के मन करथे। अब आप कहिथव मतलबी हे, तब वो महाराज कहिथे, का कहिथे? भरोसा मत करना बेटा, भरोसा मत करना, सांसों की डोरी टूट जाती है। भरोसा मत करना, सांसों की डोरी टूट जाती है, छतें महफूज रहती है और हवेली टूट जाती है। दो लाइन ध्यान से सुनना। जिंदगी में कभी किसी के भावना के साथ खिलवाड़ मत करना। मैं दिया, तैं बाती, तैं चंदा, मैं चकोर, तैं नहीं, मैं नहीं। अरे बंद कर ये फिल्मी डायलॉग के पागल, रियल लाइफ में सब बकवास हे। कभू कभू ना, कभू कभू पति देव मन अपन पत्नी ला इमोशनल ब्लैकमेल करथे, भावनात्मक अत्याचार। ये बिचारी मन कहीं डिमांड करथे ना, त पति देव का कहिथे, "तैं काबर टेंशन करथस पगली? मैं हूं ना, मैं हूं। मैं दिया, तैं बाती, तैं चंदा, मैं चकोर, तैं नहीं, मैं नहीं, मैं हूं।" त अतका सुनथे तहन बिचारी मन घुरघुरा जाथे। अतको नइ पचो सकय, परोसी ल बता डरथे, हमर पति हमला बहुत मया करथे बहिनी, अइसे कि। एक चीज बताओ, दिया अउ बाती म बरथे कोन ह? हेलो, हेलो, साग भाजी गोठ चलत होही त माइक ल देवत हो, हमू मन सुन लेबो का रांधे रहे तेन ल। का कहे हंव मैं? दुरिहा दुरिहा पारक रहिथे, तेनो मन गोठियाथे, अउ उंखर ले जादा ए परोसी मन गोठियाथे। बड़ा हिम्मत करके बजावत हो। एहू मन डर्राथे न गुरुजी, कइसे एखर विरुद्ध हम कइसे हम ताली बजाबो, अइसे कहिके। मान ले जाए पति देव तुमन ला कहि दिस, तुमन काहे कुछु मांग करे एखर मेरन, पति मेरन, मोर बर ए ले देते, वो ले देते, तब एमन का कहिथे, टेंशन मत ले न पगली, मैं हंव, मैं दिया, तैं बाती, तैं चंदा, मैं चकोर, तैं नहीं, मैं नहीं, अइसे प्रेम से बोलथे, तहन इंखर मन घुरघुरा जथे। अतको नइ पचो सकय, अपन परोसी ल बता डरथे, हमर पति हमला बहुत मया करथे बहिनी, मैं दिया, तैं बाती, तैं चंदा, मैं चकोर कहिथे। अब ये बता, दिया अउ बाती म कोन बरथे? कोन बरथे? बाती बरथे ना। अउ बर के राख कोन होथे? दिया कुछु बिगड़थे? अउ फोरिया के बतावंव धन समझ गेव? बहुत शातिर दिमाग वाले हे मन। मान ले जाए कहूं पति देव आप मन ल कहिस, मोर कोनो बेटी बहिनी मन ल, पगली टेंशन मत ले, मैं दिया तैं बाती, अतका कहूं, कहूं ये मन कहिन, त सोच ले इंखर भीतर म का सोचत हे। इनडायरेक्ट रूप से ये कहना चाहत हे, अरे बाती, तैं जतका जल्दी हो सके बर के खप जा, फेर मैं दूसर बाती लाहूं। एक ठन दिया, एक ठन दिया देवारी के 12 महीना ल पूर जथे। कइसे महोदय? अब 12 महीना 360 बाती ओमा लग जथे, ओखर बाद भी दिया कुछ नइ बिगड़े। फेर का हिसाब से कहे भइया, मैं दिया तैं बाती कहिके? ये बात ला जेन भी बोले होही ना, मैं पठारी डीह म ऑन कैमरा कहत हंव, जेन भी ये बात ला बोले रहिस होही या बोले होही, वो दुनिया के सबसे खतरनाक, मतलबी अउ चालाक आदमी हे, जेन ये बात ला बोले हे। हाँ, भरोसा मत करना, सांसों की डोरी टूट जाती है, छतें महफूज रहती है और हवेली टूट जाती है। लड़कपन में किए वादे की कीमत कुछ नहीं होती, वही मैं दिया तैं बाती। लड़कपन में किए वादे की कीमत कुछ नहीं होती, अंगूठी हाथ में रहती है और मंगनी टूट जाती है। कभी प्यास के बारे में, कभी प्यास के बारे में इससे पूछ कर देख, बाल्टी कुएं में रहती है और रस्सी टूट जाती है। दुनिया में सब हे आपन, कोनो नइ हे पराया। दुनिया में सब हे आपन, कोनो नइ हे पराया। बीच रस्ता, बीच रस्ता छोड़ जाथे, तोर सुरता मोला आथे। आय राम, जब जब पीरा उमड़थे, तोर सुरता मोला आथे। ओ, ओ, आ, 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 ओ, आ, आ, आ। भैरा, बांधे केसरिया पागा। रंग रंग के पहिरेंव कपड़ा, बांधेंव केसरिया पागा। आदमी जियत भर हर रंग के कपड़ा पहिनथे, जियत भर। अउ मरे के बाद कोन से कलर? बेटा, सफेद काबर, करिया काबर नहीं, लाली काबर नहीं, हरियर काबर नहीं? सफेद एखर सेती के सफेद सत्य के पहचान हे, सफेद शांति के पहचान हे, सफेद महात्यागी के पहचान हे। अउ सफेद रंग बनथे कइसे? कइसे बनथे? सात रंग होथे, वो सातों रंग ला एक फिक्स मात्रा में एक डिब्बा में डाल के जब फेंटबे ना, त सफेद रंग बनथे। उसने ये जिंदगी के सातों रंग आखिरी में फेंटा जाथे, त सफेद हो जाथे। ककरो घर जाबे, 2 दिन, 3 दिन रहिबे, घर वाले मेर छुट्टी मांगबे, त रेंगे के बेरा वो घर वाले ह जवइया सगा ला एक ठन अंगोछी देथे, धोती, ओकर खांध म डालथे अउ कहिथे, "भइया, ये ल गोड़ पोंछ लेबे," कहिथे। तहू मन ल देथे ना लुगरा रेंगे के बेरा, "ए ले बहिनी, मन आही त कनिहा मोधा लेबे, नइ तो खिड़की के पर्दा बना देबे," कहिथे। वो घर वाले ह नवा धोती या नवा लुगरा अपने दुआरी म खड़ा करके सगा ल अइसे ओढ़ाथे का, "ए ले ओढ़ ले," कहिके? ओढ़ाथे? नइ ओढ़ाय। काबर के जियत आदमी के खांध म फबथे, जेन दिन मैं ये दुनिया छोड़ के जाहूं, तेन दिन, हाँ, देखने लायक रही बेटा, हाँ, देखने लायक रही। मैं सोए रहिहूं, ये पांचों झन मिलके एक एक ठन नी लाही, त चंदा करके लाही, अउ मैं सोए रहिहूं, अउ मोला ओढ़ाही। अउ ओतके जुवर आदमी के औकात पता चलथे साहब। आदमी के औकात का कहिथे? ये लाखों बैंक बैलेंस, खेत खार, घर दुआर, अरे नहीं, वो कतको धनवान होही, कुबेर के भी औलाद होही, तेनो मरही ना, ओला जमीने म दफनाही। हाँ? तो औकात कहिथे काला? रह के खामोश हर बात बता देता है, चेहरा अच्छे बुरे हालात बता देता है। कीमती कपड़ों में लाख छुपा लो अपने आप को, लहजा इंसान की औकात बता देता है। तब धोती, धोती, धोती कोनो ओढ़ाथे, तोर सुरता मोला आथे। आय राम, जब जब पीरा उमड़थे, तोर सुरता मोला आथे। जब पग पग म पीरा हे, पग पग म छल कपट हे, ऐ दिल इस शहर से दूर चल, कहाँ? अब तो इस शहर के माहौल से होती है घुटन, अब तो इस शहर के माहौल से होती है घुटन। चल कहीं और चले चल, चल कहीं और चले, चल कहीं और चले चल, चल कहीं और चले। सुर्खी जोड़े है ना चूड़ी, है ना मेहंदी न सुहाग। सुर्खी जोड़े है ना चूड़ी, है ना मेहंदी न सुहाग। कितनी खामोश है रात, यहाँ मजदूर की बेटी, यहाँ मजदूर की बेटी नहीं बनती है दुल्हन। चल कहीं और चले चल, चल कहीं और चले, चल कहीं और चले चल, चल कहीं। मोर सौभाग्य कि आप मन बिना कहे ताली बजात हव। आहा, क्या बात है, क्या बात है। मैं नहीं कहा हूँ, ताली बजाय बर नहीं कहा मैं, बहुत कम कहिथंव, कहिबे नहीं करंव। ओखर बहुत बड़ कारण है ना, मोर बाप के कमाई थोरे खात हव तुमन ला ताली बजाय बर के। बेटा, ये मोला पता हे, ये पठारी डीह ए, मोर राम के प्रबल भक्त केवट के बस्ती हे। हाँ? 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 ए भजन म जादा नहीं, घड़ी देख के 20 सेकंड के लिए, अगर 21 होही त मत बजाहू, बंद कर दो। 20 सेकंड के लिए दोनों हाथ उठा के ताली बजा के मोर, अरे नहीं, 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 अरे, अरे रुक, अरे, अतेक जल्दी घर जा का करहू बता ना। रिदम के साथ देखना मैं कैसे करता हूँ। चल, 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 चल कहीं और चले चल, चल कहीं और चले, चल कहीं और चले चल, चल कहीं और चले, चल कहीं और चले चल, चल कहीं और।